ਸਰਸੇ ਕੰਪੂਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਖੜਾ ਇਸ ਵਕਤ ਇਹ ਭੋਜਨ ਆਲਿਆ ਹੈਗਾ ਜਿੱਥੇ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੀ ਸੰਖਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕੀ ਭੋਜਨ ਛਕਦੇ ਆ ਪਰ ਇਸੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡੀ ਸੰਖਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕ ਦਾਨ ਕਰਦੇ ਆ ਰੱਥਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਲੋਕ ਘਿਓ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਇਹਨਾਂ ਰੱਥਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਤੇ ਰੱਥ ਤਾਂ ਇੱਥੇ ਛੜ ਜਾਂਦੇ ਆ ਕਿਉਂ ਹਜ਼ਾਰਾਂ ਮਣ ਹਜ਼ਾਰਾਂ ਕੁਇੰਟਲ ਦੀ ਸੰਖਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁੰਦਾ ਤੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਨਗਾੜਾ ਜਿਹੜਾ ਕੀ ਭਗਵਾਨ ਰਾਮ ਦੀ ਉਸ ਪਵਿੱਤਰ ਧਰਤੀ ਤੇ ਵਜਾਇਆ ਜਾਣਾ ਹੈਗਾ ਇਹ ਨਗਾੜਾ ਵੀ ਆਇਆ ਹੈਗਾ ਤੇ ਇਹ ਨਗਾੜਾ ਆਇਆ ਕਿੱਥੋਂ ਉਸਦੇ ਲਈ ਗੱਲਬਾਤ ਕਰ ਲੈਣੇ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਸ਼ਰਦਾ ਦੇ ਨਾਲ ਖੂਬਸੂਰਤ ਸਜਾਇਆ ਗਿਆ ਤੁਸੀਂ ਕਾਰਾਗਰੀ ਦੇਖੋਗੇ ਕਿਸੇ ਸਾਧ ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਨਗਾੜੇ ਨੂੰ ਕਾਫੀ ਵੱਡਾ ਇਹ ਨਗਾੜਾ ਹੈਗਾ ਇਸ ਨੂੰ ਬਣਾਇਆ ਗਿਆ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਧਾਤੂਆਂ ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਨੂੰ ਬਣਾਇਆ ਸਜਾਇਆ ਗਿਆ ਹਾਂਜੀ 56 ਇੰਚ ਕਾ ਇਹ ਗੁਜਰਾਤ ਸਾਇਆ ਹੋਇਆ ਗੁਜਰਾਤ ਸੇ ਆਇਆ ਮੋਦੀ ਕੇ ਵਾਂਸੇ अच्छा मोदी जी के यहाँ से आया है इसलिए मोदी का सीना चप्पन इंच का है ना आ गी आ गी। नहीं कार्यकर्ता ने भेजा पर वो पहले वही कहते ना कार्यकर्ता ने भेजा ये पर छपन इंच का ही बनाया इसको भी छप्पन इंच का बनाया ये उन्हीं को लेते हुए ठीक है है तो कौन कौन सी धातु लगी पता इसमें कुछ सोना चांदी सब लगा हुआ है सोना चांदी सब लगा हुआ है फिर तो दिखा रही है नगाड़े सोना चांदी सब लगे हुआ है भगवान राम दीला नियरी केंद्र है उस दिन ਹਾਲਾਂਕਿ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ ਕਿ ਉਸੇ ਮੰਦਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਭਗਵਾਨ ਰਾਮ ਸਥਾਪਿਤ ਕੀਤੇ ਜਾਣੇ ਆ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਮੁਕੰਮਲ ਹੋ ਜਾਣਾ ਨਿਰਮਾਣ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਸ ਨੂੰ ਲਗਾਇਆ ਜਾਣਾ ਫਿਰ ਨਗਾੜਾ ਖੂਬ ਉੱਥੇ ਵੱਜੂਗਾ ਤੇ ਪੂਰੇ ਅਯੁੱਧਿਆ ਤੱਕ ਇਹ ਆਵਾਜ਼ ਗੂੰਜੂਗੀ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਆਜੋ ਤੁਸੀਂ ਆਜੋ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਆਪਕਾ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਆਪਕਾ ਰਾਜੇਂਦਰ ਮੋਹਨ ਵਸ਼ਿਸ਼ਟ ਰਾਜੇਂਦਰ ਮੋਹਨ ਵਸ਼ਿਸ਼ਟ ਰਾਜੇਂਦਰ ਜੀ ਕਦ ਪਹੁੰਚਾਇਏ ਨਗਾੜਾ ਔਰ ਕਦ ਇਸਕੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੋ ਜਾਈ ਹੋ ਜਾਈਗੀ ये जो है पाँच दिन पाँच रोज पहले जो है ये आया था और शुरुआत का अभी कोई जानकारी नहीं दे सकते इसकी लेकिन ये राम जन्मभूमि के ऊपर आया है विशेष जो अवसर होंगे उनके ऊपर जो है बजाना जाएगा पहले बजाया गया आज तक नजारा नहीं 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 अभी अभी नहीं अभी नहीं अभी ये नहीं बजाएगा पहली बार बजेगा ये हाँ ये पहली बार पहले उत्साह है काफी इस चीज को उत्साह है जो वहाँ से आया है अहमदाबाद से वहाँ से समाज के द्वारा जो है इतना ये थोड़ा सा पीछे समाज के जो है समाज के द्वारा जो है सारे विशेष जितने भी यहाँ पदार्थ आए हैं या सामान आए हैं समाज के उत्साह के कारण ये राम के प्रताप से जो है आए हैं ये आपको तो आइडिया को कितने समय में बना हुआ कितना अच्छा ये खूबसूरत बनाया गया है इस बारे में तो जानकारी वही देंगे वहाँ से आया है तो जब भी बना के विशेष रूप से भेजा है कार सेवकपुरम के बारे में जिक्र कर रहे हैं इसका नाम कार सेवकमपुरा क्यों पड़ा कार सेवकपुरम हाँ। जहाँ से जब राम श्री राम जन्म भूमि का जो है यहाँ से आंदोलन चालू हुआ था 89 में उन्नीस में यहीं से कार सेवकों के द्वारा आंदोलन चालू किया गया जितने भी संघर्ष हुए वो सब यहीं से हुए हैं और यहीं का, कार सेवक जो है से मैं तो जन्म से ही जुड़ा हुआ अच्छा। हूँ हाँ। क्या कुछ बताना चाहोगे आप उस वक्त के बारे में और अब के बारे में उस वक्त तो बड़ी कंडीशन होती थी बड़े अंकुश होते थे लेकिन अंकुश काम नहीं करते थे और सरकारें दूसरी थी धार्मिक विचारधारा की सरकारें नहीं थी मुलायम सिंह की सरकार थी मुलायम सिंह की सरकार थी। ना मुलायम सिंह की सरकार हाँ उस टाइम ये जब मुलायम सिंह की सरकार थी विशेषकर जो है जब गोलियां चलाई लेकिन उनसे क्या होने वाला था वो तो जो अद, विधर्मी थे वो आज भुगत रहे हैं ये अब वो जो है यहाँ आ भी नहीं सकते तब तो नगाड़ा नहीं बजता था नहीं नगाड़ा क्या जब तो दूसरे प्रकार की धुन थी जब तो कार्यकर्ता अलग थी वो नगाड़ा क्या था नगाड़ा तो अब फुर्सत में में बजेगा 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 अब खूब फुर्सत और क्या है फुर्सत तो भोजनालय भी खूब चलता अब पहले हाँ। पहले तो नहीं था ये व्यवस्था नहीं भंडारे नहीं भंडारे तो पहले भी चलते थे पहले उनासी उन्नासी में तो, तो चलते जब भी भंडारे जब विशेष आंदोलन होते समाज के द्वारा गाँव के द्वारा हां चलते थे भंडारों में कोई दिक्कत नहीं है समाज पहले से ही खड़ा है नगाड़ा नहीं बजा था कभी हां नगाड़ा ही आप बज गया और क्या है नगाड़ा <laughs> हां नगाड़ा नहीं बजा कहते 1999 दी गल कर ली 90 दी गल कर ली मुलायम सिंह की सरकार कारसेवक इनन दा किया जानदा कि जेड़े आंदोलन लड़दे से उस वक्त मंदिर अवश्य मस्जिद सीगा ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੰਦਰ ਲਈ ਸੰਘਰਸ਼ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਾਰ ਸੇਵਕ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈਗਾ ਜਿਹੜੇ ਉਸ ਸੰਘਰਸ਼ ਚ ਆਏ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਈਆਂ ਨੇ ਸ਼ੀਧੀਆਂ ਵੀ ਪ੍ਰਾਪਤ ਕੀਤੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ੁਬਾਨ 'ਚ ਸ਼ੀਧੀਆਂ ਕਹਿੰਦੇ ਕਹਿੰਦੇ ਸਰਕਾਰਾਂ ਨੇ ਜ਼ੁਲਮ ਟਾਇਆ ਉਸ ਵਕਤ ਇਹਨਾਂ ਦੇ ਜ਼ੁਬਾਨੀ ਹੈਗਾ ਤਾਂ ਅੱਜ ਹੁਣ ਕਹਿੰਦੇ ਨਗਾੜਾ ਵਜਾਉਣ ਦਾ ਸਮਾਂ ਆ ਗਿਆ ਹੈਗਾ ਹੁਣ ਨਗਾੜਾ ਵੱਜੂਗਾ ਤੇ ਖੂਬ ਵੱਜੂਗਾ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕੈਮਰਾ ਪਰਸਨ ਅਮਿਤ ਦੇ ਨਾਲ ਆਸ਼ੂ ਅਨੇਜਾ ਲਿਵਿੰਗ ਇਨ ਦੀ ਨਿਊਜ਼ ਅਯੁੱਧਿਆ